लकड़ी के सब सुनो कहानी, लकड़ी ही रह जाही जी। माटी के तोर काया एक दिन हर लकड़ी संग जर जाही जी। लकड़ी के नांगर बने लकड़ी के जुआड़ी जी। लकड़ी के रूंधे आरी बारी अउ लकड़ी के करे मुखारी जी। लकड़ी के डाड़ी बने लकड़ी के किवाड़ी जी, लकड़ी के खूंटा बने अउ लकड़ी के तुतारी जी। लकड़ी के ढेंकी बने लकड़ी के पटनी, लकड़ी के जांता के पौआ, लकड़ी के दरमथनी। लकड़ी के कुर्सी टेबल, लकड़ी के खटिया, लकड़ी के कड़ेरी बत्ता मुड़का, लकड़ी पटिया। रपली बसुला हंसिया टंगिया हथियार घलो म लकड़ी हे। हर बरछी भाला अउ बंदूक औजार घलो म लकड़ी हे। लकड़ी के गाड़ा बने लकड़ी के मोटर गाड़ी, लकड़ी के सेती सुपेती मजा मारे संगवारी। माता के गर्भ से जन्म लिए फिर धरती के गोद में आई, फिर लकड़ी के पलना मा तैं झुलना झूले रे भाई। आए जवानी म लकड़ी के नांगर धर के चले खेत, बासी लेके तोर नारी आवे तो लकड़ी के छइहां म भरे अपन पेट। तीसरपन मा नाती धर के बइठे खटिया कुर्सी मा। जाड़ लागे तो लकड़ी के पिढ़वा में उकरू बइठ के आगी तापे गोरसी मा। चौथेपन मा जांगर सिरागे, पाँव होगे भारी। अरे रेंगे बर अब तोला चाहिए लकड़ी के सटका रे संगवारी। मरे के बाद घलो जी तोर बर लकड़ी के बनही मियाना। अरे मरघटिया मा तोर शरीर लकड़ी के चिता मा जर जाना। लकड़ी बिन जीवन अधूरा, लकड़ी आथे सबके काम। यही लकड़ी के महत्व ल देख के मोर गुरु बाबा बनाए लकड़ी के जूड़ा जैतखाम। तीन खंड के चौरा जेमा 21 हाथ के खंभा, जे खंभा म तीन हुक लगे, जेमा 5 हाथ के डंडा, जे डंडा म लहराए चार कोनिया सादा झंडा। ओ विजय खाम बन गे गा जैतखाम बन गे जी। ओही दिन ले छत्तीसगढ़ के नाम बन गे जी। ए गुलेरी। का बात हे हो? ओइसना नो हे। तो कइसने? इहाँ 36 ठो गढ़ हे, तेकर नाम से छत्तीसगढ़ के नाम पड़े। अइसे? हाँ। तो सुनत हस? काय? इहाँ 36 ठो गढ़ के नाम से छत्तीसगढ़ के नाम नइ पड़े। इहाँ तो 42 ठी गढ़ हे। अगर गढ़ के माध्यम से कोई देश अउ प्रदेश के नाम बनतिस, तो एला 42 गढ़ कतिस, छत्तीसगढ़ थोड़े कतिन। तो छत्तीसगढ़ के नाम गुरु घासीदास बाबा के जैतखाम के नाम से होय हे। अगर छत्तीसगढ़ म जैतखाम के निर्माण किए जाथे, तो नियम से अगर जैतखाम बनाए जाथे, तो तीन खंड के चौरा बनाए जाथे, 21 हाथ के जैतखाम बनाए जाथे, जेमा तीन ठो हुक लगाए जाथे, ओमा 5 हाथ के डंडा लगाए जाथे, तो फेर चार कोन के सादा झंडा लहराए जाथे। त अतकेच म छत्तीसगढ़ के निर्माण कइसे होइच? अच्छा, तो सुन तो। हाँ, बता तो। 3 खंड के चौरा अउ 21 हाथ के जैतखाम कतका होइच? 3 अउ 21 कतका होइच? 24 होइच। 24 होगे ना? हाँ। अउ ओमा तीन ठो हुक लगाथे, तो 24 अउ 3 कतका होइच? 27 होइच। 27 है ना? हाँ। ओकर बाद 5 हाथ के डंडा लगाबे, न 4 लगय अउ न 7 लगय, अउ नियम से अगर बनथे तो, है ना, तो 27 अउ 5 कतका होइच? 32 होइच। 32। हाँ। अउ सतनामी मन के कै कोन के झंडा होथे? चार कोन के। तो 32 अउ 4 कतका होइच? 36 होगे। एक बार अउ जोर से बोल, 32 अउ 4? 36। जैतखाम बन गे जी, ओही दिन ले छत्तीसगढ़ के नाम बन गे जी। C Log Digital Recording Studio, Korba. Contact number 9907119215.